याडियो, मार भेनो, ये तांडेर नायक नायकण, कारभारी कारभारण, हसाबी हसाबण, नसाबी नसाबण, डायसणी डायसणी, छे लावा लष्कर। वेजावस गोरमाटी केनताणी तमाम लोक आज पितरा याडीर तेरावे दने सारू चिंतन मंथन करे सारू बेटे हेरेचा। चिंतन ककत मंथन म्हणजे तमाम गोरमाटी, समाळ घालेवाळ गोरमाटी। वगम देकनताणी समाळ घालेवाळ गोरमाटी आज याडीरी बेसका। तमेन हमेन चेतना देवाळो, प्रेरणा देवाळो। तमार हमार माईती याडी चलीगी। अनु जायरे बाद ये घरेप जे दखवच, ये कटमाळेप जे दखवच, ये तांडेप जे दखवच, ये पंचक्रोशीम जे दखवच, वो दकेर परिसीमा तमेन हमेन करतू आव कोनी। करनताणीच के सुरुवात करा। हारे झाडेर लाखिया चुडेर चांदा सूर्यान समनक रकाडेवाळ ये धरतीर मालकण याडी मर्यामान हार्द करनताणी, कुळी तरायवाळो, लदेणी झुलायवाळो, सोतान सोतार वळख करन देवाळो, गोरू माई जन्मो पोरिया तारा, याडी धरमणी भीमा नायकेर छोरा सद्गुरु सेवाभायान ध्यान करा। कुळ कायदेरो मालक, शेतकरीन कारखानदार बणार सपनो देकेवाळो, नायकडा हाजू संगेन ध्यान करनताणी, तमेन हमेन जलम देन दनिया दकाळे जको तमार हमार याडी बाप। जंगी भंगी मिठू भुकिया, हिरा रावण, रंजा गबरू, अल्लाउद्दल, लखवीर लाका, सामत दादा, सामकी याडी, जेता भाया, रामराव बापू सरीक लोक तमेन हमेन छोडन चलेगे, पण मनक्या केनताणी मनक्यारो मान सन्मान हक्क अधिकार मळाय सारू तांडो तांड फरनताणी प्रत्येकेन सेर जाणीव करन देवाळो काशीनाथ नायक। ये ठिकाणे प गोर शिकवाडी, गोर सेनार से अधिकारी पदाधिकारी सोबत आमेले जकोण ये तांडेर नायक नायकण, कारभारी कारभारण, हसाबी हसाबण, नसाबी नसाबण, डायसाणे डायसाणी से लावा लष्कर। ओरे सोबतच नाळी नाळी तांडेती आवगे जकोण से गावण्या मंडळी आणि ये जिल्हारो अध्यक्ष शेषराव भिया चव्हाण, संयोजक करन काम करेवाळ विलास भिया, वंदून सोबती करन काम करेवाळ हमार भारत भिया आणि सेज हमार गोर शिकवाडी गोर सेनार अधिकारी पदाधिकारी। हमार केर अर्थ ईच, माबाल देखो, घणे सारी गावण्या आता तिथे बोलन चलेगे। तमाम गोरमाटी केनताणी काही वात करेन चावच, काही वात ठरान बोलेन चावच। तमाम गोरमाटी ठरान बोलिया करिया करनताणी ये कार्यक्रमेन सुरुवात कररो छु याडीरे तेरावे दने सारू करन के भियाव। बोलो सेवालाल महाराज की जय। मर्यामा याडी की जय। लाखा गोर की जय। वसंतराव नायक की जय। रामराव महाराज की जय। काशीनाथ नायक की जय। ईश्वर सिंग महाराज की जय। गुलाल दोडी वाळो। गुत्ती बेलारी वाळो। तारो गजर करा साई वाळो, तारो गजर करा साई वाळो। गुलाल दोडी वाळो। पण आता उभरे। उभरे, उभरे। गुलाल धोतीवाळो। भिया एवढी। वो नाही डिग्री आहे तो मार्क ना, आता काही फरक पडे नाही, डिग्री आहे तो। ठीक, हा, हा। हा, हा। करंताणी। हा, हे चालू भजने परिया किसन पवार, रेवाळ बोरखेडी तांडा, ये सामुती 51 रुपये दिले, धन्यवाद। चालेल, चालेल, चालेल। कत भेटीची याडी सामळ, तारे घर आये पामळ। कत भेटीची याडी सामळ, तारे घर आये पामळ। कत भेटीची याडी सामळ, तारे घर आये पामळ। बेटा बोडी हरद कर रे। ए बाबा। नात्या पोत्या बी ध्यान कर रे। दररोज कर। मारे घर आयेच पामण। 18 तारीख होती। हाव नी। याडी संकल्पना से तम हम लोक मांडरेचा रे। वा, वा, वा। याडी संकल्पना तम हम लोक सेज मांडरेचा। अबाल म केना को एकांदी वाट जर मोजेर तो किलोमीटरेती मोजाच। हाव नी। दूध जर मोजेर, ये दूध तो लिटरेती मोजाच। लिटरेत, लिटरेत। पाणी जरी मोजेर तरी लिटरेती मोजाच। हा भी हा। एकांदी वस्तू मोजेर तो किलेती मोजाच। हा, वजनेती मोजाच। सोनो अन चांदी जर मोजेर तो ग्रामेती, तोळाती मोजमाप करते आहोत। हाव नी। पण दुःखेर कोई परिसीमा छेनी। हा, गणना छेनी। दुःखेर परिसीमा कोई मोजमाप कर सकेनी। दुःखेरो नानक्या दुःख, मोठो दुःख। हा, हा। दुःख दुःखच रच। वा। कारण गोरमाटी केणा वाटके ते, जन्मे आवडा केला सग छेनी। हा। अन मरणे आवडा केला दग छेनी। दग छेनी, दग। नानक्या जाओ, मोठो जाओ। हाव नी। समाजे माईती एकांदी मनक्यारो जाणो, वो समाजे सारू सेती मोठो दकेरो दन रच। वा, वा। करन ताणी ऊ याडी चली गी। हाव नी। 13 दनेती ओर बाज आज बी ठाल पडी हेरी। हाव। नात्या पोत्या एवढी ती फरफरान आवच, दादी कत चली। हाव नी। याडी कत चली, करन ताणी ऊ याडीर नाम लेरी। करन के भिया, कत बेटीची याडी सांभळ तारे। बेटा बोडी हरद कर रे। नात्या पोत्या बी ध्यान कर रे। तार कर रोज आठवण। बेटीची याडी। दन अठारेरो आयो कसो। काळ नाक दिनो याडी फफासो। बेटे बेटे कराचा स्मरण ए तारे घर। हो, हो। नानकीस वात। हावनी। तमाम गोरमाटी केनताणी तमार हमार मुंडे माईती। वा। दररोज निकळेवाळ नानकीस वात। करन केतो याडी। याडी, याडी। अन ऊ याडी कस, याडी काई छ, याडीरो महिमा काई छ, देखेरो। हा। तो जेन हावनी, हावनी। कोणच कळत। बरोबर। ओ याडीन दवाखाने माई झल्ले गे। अन दवाखाने माई ले जाय रे बाद तमाम गोरमाटी केनताणी गाडीम घालनताणी, एसटीम बसारनताणी, टॅक्सीम बसारनताणी, एखादी बाई मानकी माटी मनक्यान दवाखानेम झल्ले जावाचा, आसा ती याडी 9 महिना 9 दन भरागेच, घर काई रकाडा चालो दवाखानेम ले जावा। याडी काई छ जकोण केरो। हावनी। याडी काई छ जकोण केरो छु, वा, वा। याडीर महिमा काई छ जकोण केरो छु। ओ आसा ती याडी 9 महिना 9 दन भरागेच, दवाखानेम ले जान बसार दिनेच, डॉक्टर कच काय हरकत छे, भरती करनाको कच, डॉक्टर बी भरती करना कच, हावनी। तपासना कच डॉक्टर, अन बार आनताणी जे लोक बेटरच वंदून विचारच, देखो कच, ध्यान रखाडो कच। म डॉक्टर छु, म काई कोई देव छेनी। छेनी, छेनी। म दोई पैकी एकेन केनी तरी बचा सकू। हावनी। एक तो याडीन बचा सकू छु, नाही तो पच ओर पेटे माई जे बाळ छ वोन बचा सकू छु कच। वा, वा, वा। ई याडी जकोण काचे माईती बार डॉक्टर जे बोलरोच वात सांभळच। हावनी। आणि ओते ते ओर छोरान, ओर जे काही घर मालक येऊन आवाज दच, वर आजो कच। काही टेन्शन मत ल कच। हा। मार जीव चलो गो तरी चालिये। चालिये, चालिये। म री न री तो काही फरक पडेवाळ छेई, मार बेटा बचेन चावच, मार बाळ बचेन चावच कर मार पेटे मायरो। हावनी। याडी ओन कच, स्वतःरो जीव धोकेम घालनताणी ओरे छोरान बचे चावच करनताणी ओ डॉक्टरेन कच, दादा काही झालं तरी चालते, मी गेली तरी चालते, पण माझा बाळ वाचला पाहिजे। हावनी। छोरा सारू आजे लगू कोसा फडकीरो कोसा पकडनताणी देवेन धोकेवाळू याडी स्वतःरो जीव अर्पण करना कच, याडी ओन कच। हावनी। करनताणी कोरी कोर के, बालपणी कळले नाही, पण आता कळू लागले आहे। वा, वा। बालपणी कळले नाही, पण आता कळू लागले आहे, माता ही सर्वात पहिला आणि उत्तम गुरु आहे। गुरु आहे। एक यशवंत नामेरो कवी छ, म बी यशवंत छु। हावनी। मार अतरा दुर्भाग्य कोई छे, मन याडीर महिमा मालम छे। हा, हा। प्रेमेती बोलणो मन कोई शिकायत कोनी, का तो म 7 वर्षेरो हेगो जना मार याडी समागी ती। मन प्रेमेती कू बोलणो लागत मन मालम छेनी। हाव। करनताणी म तमेन केरो छु, ये जगेरे माई एक कवी यशवंत दिनकर पेंढारकर हेंच लगो एक से एक कविता लको याडी प। वा। आणि माहिती कच, स्वामी कुणा म्हणू मी घरी ना, स्वामी कुणा म्हणू मी आई घरी ना दारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। भिकारी। एक कविता लकन चलो जावच। नानकीस कविता कोनी को। एकंदी ओळी, आठ न सात ओळी, 10-12 ओळी कोनी लको, तो एक से एक कविता लको। अन एक से एक कविता माहिती एक एक कडवा जना तम हम लोक देखाचा, जना ओ माई आपणेन कळच याडीर महिमा काई छ। हा भिया। आई कधी कधी मी येतो घरी उपाशी। वो कविता माई याडी कच, शाळा माहिती जना म एकांडा घर डिग्री आवचू, वा। जना म भूको रूचू कच, मन शेजारी पाजारी कोई लोक विचारेनी कच, बेटा तू बाटी खालदो काई। हावनी। फक्त एकच विचारे वाळच। याडी। आणि याडीर महिमा काही नानकी छे। करन ताणी के। कत बेटीची याडी तुझा। तारी गाठार आयो कसो। काळ नाक दिनो याडी प फासो। शेखर बेसन स्मरण ए तारे। हो, अरे ठालो कुटेरोन थोतो वराडेर जर रेतो, तो रातभर बेसेर कोनी, गरज पडती। हा, पारायण करेवाळो मनक्या 2.5 घंटा पारायण करच, प्रवचन करेवाळो मनक्या 2 नाही तो 2.5 घंटा प्रवचन करच, कीर्तन करेवाळो कतराई मोटो कीर्तनकार रे दो, 2 नाही तो 2.5 घंटा रुच कीर्तन करेनी। करेनी। अरे मारो एक समाज छ रे, गोरमाटी समाज। हावनी। अरे भोळो समाज छ करन केरे रे। हा। वो भोळे समाजेन तमारो हमारो काम हेतो तो डॉक्टर एकन जर गे तो डॉक्टर एकांदी पेशंटेन डायरेक्ट इंजेक्शन देना कच? देई भिया, देई। काई करच रे? हा, तपासच पहिले। पहिले तपासच, वन विचारच भिया तोन काई वेगो करन ताणी। बेमारी निदान। समाजेरो डॉक्टर करन के तो कुण आणि ऊ डॉक्टर करन के तो कुण? जे डॉक्टर करन तम हम लोक जारेचा, बीमारी तपासेन जारेचा, ऊ डॉक्टर कच पहिले विचारच तमेन काई वेगो करन ताणी। हा म्हणे। पेट दुखरोच, मातो दुखरोच, हात पग दुखरेच, काई वेगो करन विचारच। विचारच। ओन जर न समजो तो मशीने माई घालच। हाव नी। नाळी नाळी प्रकारे रक्त चेक करेन लगाडच। वा, आणि से देखेर नंतर, से तपासेर नंतर, से जाणीव करेर नंतर, पच कच भा तारो ऑपरेशन करणू लागच, करणू लागेनी, सेन विचारच। हाव नी। ऊ डॉक्टर रे। वा। आणि मारे समाजेरो डॉक्टर म्हणजे गावण्या। मारे समाजेरो डॉक्टर म्हणजे कोण? हा, गावण्या। चष्मा लगा लो की, 1 मिनिट। लगा, लगा। हे चालू भजने प्रिया। हमारो शेषराव चव्हाण भिया गोरसेनार जिल्हा अध्यक्ष छ हिंगोलीरो, वंदूर सामुती 101 रुपयार बहुमान छ। हमारो विष्णु भिया चव्हाण गोरसेना तालुका अध्यक्ष हिंगोली, येंदूर सामुती 101 रुपयार इनाम छ। आणि हमारो विलास भिया चव्हाण MSEB काम करत हो हिंगोलीन, वंदूर सामुती 101 रुपयार बहुमान छ। वंदेरे सोबत वामन सकरू राठोड, ए डोकरी याडीर बेट्यान सामुती 101 रुपया दिने, धन्यवाद। अरे काय के संजू भिया? हा। अरे खोटे न मळ मान। क्या बात है। ए खोटे न मळ मान। करेरो अपमान, ई दुनिया वेरी दीवानी रे। हा? सारी चालू जगेमा मनमानी, सारी चालू जगेमा मनमानी। खोटे न मळ मान। हाते माई व्हेती तारे कल्पन केली। ठेराताणी मेलतो तो माटी तू दिली। ये ना। अरे मळतो तो सन्मान। हा, हा। तारो व्हेतो तो सन्मान। कोनी वाया जाती जवानी रे। सारी चालू जगे मा मनमानी। अरे खोटे न मळमा। अरे रो अपमान। ये दुनिया वेरी दीवानी रे। सारी चालू जगे मा मनमानी। सारी चालू जगे मा मनमानी। देशेरे नाम तारे होटे प व्हेतो। जना गोरमाटी भिया सिंधु माई रेतो तो। गोरमाटी भिया सिंधु माई रेतो तो। अरे बढतो तो तारो मान, मळतो तो सन्मान। ए भिया। कोनी वाया जाती जवानी रे। सारी चालू जगे मा मनमानी। सारी चालू जगे मा मनमानी। अरे खोटे अरे ये देश दुनियारो अर्थशास्त्र काई केरो छ, दर्शक ध्यानेम ला। हावनी। देशेरो अर्थशास्त्र काई छ, जिल्हारो अर्थशास्त्र काई छ, अन तांडेरो अर्थशास्त्र काई छ, ध्यानेम ला। देश दुनियार राजकारण काई केरो छ, जिल्हारो राजकारण काई केरो छ, तांडेरो राजकारण काई केरो, ध्यानेम ला। तम हम गोरमाटी केनताणी तमारो हमारो कर्तव्य छ, तम हम करन के, तम हम म्हणजे गावण्या। हावनी। तम हम करन के तो समाजेरो आरशा छ। वा। जे गावण्या बोलच आबाल हम देख रे ते। घणे आचे प्रकारे ती लोक सांभळ रे ते। हा भिया। आचे आचे गावण्यान आचे प्रकारे ती सांभळ रे ते। हावनी। तम हम गोरमाटी जर ठाली पाली वात करनताणी वंदूर नींद बुडाते है नी, तो पाप वंदून लागेनी रे। हा, हा। और वाटे करू तम हम गोरमाटीरा। नी तो काई। करनताणी काशीनाथ नायक तांडोतांड फरनताणी केतो तो, अरे मान सन्मान हक्क अधिकारेर लढाईम वतारे शिवाय गोरमाटीन ओरो राजपाट मळेवाळो छेनी। छेनी। सिंधुम रेवाळ गोरमाटी, म कोनी केरो, हमारी याडी चली गी जो कोण केन चली गी। वा। आज भी ये याडी केरी छ। वीरा रे सोनो पितळ तारो देश। देश रे। वीरा रे सोनो पितळ तारो देश करन कच। हा वा। होळी हवेलीम रेस कच। रेस। हमार कोईतरी आबाल एक गावण्या बोल दिनो, माडी हवेलीम रेते ते करन केला। सावनी शेर पहिले बोलो तो कोण? अरे कुणू को मने मालम छे, पण म लक मेलो छु, गोरमाटी केला माडी हवेलीम रेते ते। हा वा। अरे पत्रेर घरेम रेवाळ, टपरेर घरेम रेवाळ, इटेर घरेम रेवाळ, एकांदी साटा काटेन जायवाळ, नाला बलडीप जायवाळ लोक। वंदून माडी हवेलीरी वात जना केरे तो माडी हवेली राती हेती कत गोरमाटी? कना कंती कळो। तम हम गोरमाटी करनताणी माडी हवेलीरी वात कत कना रेते ते गोरमाटी माडी हवेली माई? हावनी। उ याडी केरी छ, सिंधु नगरी रे राळे म, सप्त सिंधु रे पाळे म। पाळे म। आरिया दामडिया दामड लगागो मारो सेना नायका। अब हडप्पा रे आसरेन कना जाया? जाया। उ याडी केरी छ रे। ओ हिंदोळे प्रेमेवाळी हमार भेन केरी छ। हा। वीरा रे सोने केरी खांब लगादा करन केरी छ। हा। वीरा रे सोने केरी साखळी लगादा करन केरी छ। लगाद, चांदी केरो खांब लगाद। वीरा रे खाड उंडी खोद करन केरी, हिंदोळेरी खाड उंडी खोद करन केरी छ। हावा। ओन सोनेरो खांब अन सोनेर साखळी लगादा करन केरी छ। अरे करनताणी हम नेहमी उदाहरण देते राहता, एक भिकारी, एक भिकारी भीक मांगतो आवगो तांडे। हावनी। भिकारी भीक मांगतो तांडे माई आवगो। हावा। अन तांडे मा आंताणी सारी येडली आळी आळी फरगो। हा, हा। वन बाटी दिने लोक पण खायन दाळ कोईच कोनी दिने। हा, हा। शे पेरणी पाणी वावरेम चले गेते, डोकरी डोकरा घरे हेते ते, छिचार शाळा माई चले गेते। हा भिया। कुण काई देवाळ छ? करन दर्शक बाटी दिना के वन, पण वन दाळ कोई कोनी दिने, भाजी कोई कोनी दिने। हावनी। जना ऊ काई किदो माटी, भिकारी माटी काई किदो? हा, हा। तांडेरे माई कती तरी एक लिंबेरो झाड, ओरे हेट बेसगो मस्त आलिशान। हा। वन जे बाटी मळी ती बाटी लेलदो, अन बाटी जो कोण वो कोळ तोड कोळ, अन वो बाटी हायनू लगावन खाव। हावनी। बाटीरो कोळ तोड, बाटी लगाव हायनू अन खाव। जना बापू सरीको माणस होतेन जारो तो। हा, हा। गोर माटी, गोर म्हणजे विचार करेवाळो, माटी म्हणजे मनक्या। मनक्या। साधा वाक्यात। गोरमाटीर व्याख्याच साधा छ। हावनी। गोर म्हणजे विचार करेवाळो अन माटी म्हणजे मनक्या। अरे भिकारी, काय कररो छी केला तू? हा, हा। तू केला, बापू केला, म बाटी खारो छू। अरे तू बाटी खारो जको म देखरो छू केला, पण तू कोळो तोडरो छी। हावनी। अन ओप लगारो छी। लगारो छी। अन पच खारो छी। हावनी। अरे तारकन काई छेई खायेन तरी तू कोळ तोडन ओत लगारो छी। बापू केला, मन हानू गलारीच कोनी केला। हावा। म कोळ तोडरो छू केला अन खोडी समजन ताणी खारो छू केला। खारो छू। काई कच? खोडी समजन खारो छू। जना हमार बापू सरीक माणस कच, अरे बेटा, खोडी समजेपेक्षा घी लगान खो नी। हावनी। घी समजन खो नी ओन। हावा। जना वो भिकारी कच, बा कच, म घी देखोच कोनी। हा, तो ओन समजू कुकरन? हमारी याडी जर सोनो पितळ देखीच कोनी हेती, हा, तो गीतेम कुकाई बोलेवाळ र? वा। करन ताणी वो याडी सारू काई कच? रे खोटे न मळ मान।